जीने की कोई सबसे बढ़िया जड़ी बूटी है तो जड़ी बूटी का नाम है योगा बनावे तन ने उर्जावा मन ने मंदिर बनावे तन ने उर्जावा योग अगर जो करशो तो सो सदा सदायुवान योग अगर जो करशो तो सो तो सदायुवान एक तुमसे योग में बस एक अजवा योग में लभः पा नित्य योगिनः योगशक्तिथे जन्मे आपो आप स्वयं मा राष्ट्रचेतना चेतनवन्ति काशेयुवारदय मा श्रीशक्तिने योगे कषे

योगमैह्वनि अनन्य चेता व्यो मां परति नित्यशः तस्याहं सुलभः पाठ नित्ययुक्तस्य योगिनः स्वस्तु हशे जो काया उपयोगी योगी फाशे स सदिन भोगी रोगी, दिन फाशेरोगीर